नाज़रीन, शहदादपुर थाने जी अध ॻोठ बहादुर कलोई में एक हफ़्तो अॻु ज़्यादती जो निशानो बणियल मासूम ॿाड़ी काजल भील जा वारिस इंसाफ़ जे ओसीड़े में वेठल आहिनि। उन हवाले सां रिपोर्ट कयो आहे ग़ुलाम अब्बास सांद। शहदादपुर थाने जे अध ॻोठ बहादुर कलोई में वैशी रोशन भील दरंदगी जूं हदूं ओरांगींदे 8 सालनि जी मासूम काजल भील खे ॾाढाई जो निशानो बणायो। हिकु हफ़्तो अॻु मासूम काजल घर अॻियां रांदि करे रही हुई त वैशी रोशन भील खेसि ज़बरदस्ती फ़सुल में खणी वियो। तशद्दुद बैदि खेसि हवस जो निशानो बणायो वियो। जी जोरींदड़ वाक़े जी ख़बर बाजियां इलाइक़े में पखिड़िजी वई। शहदादपुर पुलिस काजल जो मेडिकल चुकास करायो, जंहिंजी इब्तिदाई रिपोर्ट में ॾाढाई जी तस्दीक थी। शहदादपुर थाणे ते जवाबदार ख़िलाफ़ केस संदुसि चाचे जे फरियाद ते दाख़िल कयो वियो। संदुसि अमड़ अबे सुमित अज़ीज़न आवाज़ टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त मुंहिंजी नंढड़ी छोकिरी हुई, ॿार वई रमती पोइ हिनखां ज़ाप छोकिरो खणी वियो हलियो। हिनखां पोइ ज़ोरी ज़बरदस्ती कई, हिनखां वीचारी खां कुटी मारी हिनखे जाम। पोइ हिनखे खणी वियो, वरी हिनखे करी छॾियो। वीचारी सफ़ा मासूम आहे मुंहिंजी नंढड़ी। ॿियो कुझु कोन थो खपे। मुंहिंजी नंढड़ी छोकिरी खां ज़ाती थी आहे, रेप थी वियो आहे। हिन खां छोकिरी काजल आहे, रोशन भील आहे, हुनजो ॾाढाई कई आहे। असांखे अपील आहे सरकार सां तरफ़ां जेके बि सज़ा हूंदी उनखे सज़ा ॾियणु खपे। खुदारा हिन मासूम बच्चे सां जेको आहे नाइंसाफ़ी थी आहे, ज़ुल्म थियो आहे, ज़ुल्म जी बर्बरी थी आहे। वैशी दरंदे खे जेतिरी जेको आहे सज़ा मिले जल्द खां जल्द, एतिरो जेको आहिनि ग़रीब मिसकिन माण्हुनि सां जेको इंसाफ़ कयो वञे। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त इंसानियत खे लाॼाईंदड़ वाक़िअनि ते ज़ाब्तो आणे मलूस जवाबदारनि खे कड़ी खां कड़ी सज़ा ॾिनी वञे। कैमरामैन टीम सां गॾु ग़ुलाम अब्बास सांद, आवाज़ टीवी, शहदादपुर।